कोरबा ले सांसद ज्योत्सना महंत ह आरोप लगाइन हावे भारतीय जनता पार्टी के सरकार के ऊपर कि बालको कंपनी ल अपन फायदा बर वेदांता समूह ल बेचे रहिस हे। राख अउ प्रदूषण के समस्या ले जम्मो क्षेत्रवासी मन होवत हवे परेशान। देखव हमर खास रिपोर्ट। कोरबा लोकसभा सीट से सांसद ज्योत्सना महंत ह भारतीय जनता पार्टी ऊपर आरोप लगाइन हे कि बालको ला गलत तरीका से वेदांता निजी कंपनी के हाथों में बेचे के बाद अब वेदांता समूह से भारतीय जनता पार्टी ह चुनावी चंदा में 400 करोड़ रुपए के बॉन्ड ले हे। उनकर आरोप रहिस हे कि भारतीय जनता पार्टी ह अपन स्वार्थ के सेती बालको संयंत्र ला निजी कंपनी के हाथों में बेच दिस, जेकर से हजारों के संख्या में व्यक्ति मन बेरोजगार हो गिन। आज बालको के वेदांता समूह के संयंत्र में केवल 800 नियमित कर्मचारी मन काम करत हें, जबकि स्थानीय बेरोजगार मन के लगातार उपेक्षा होवत हे। उनकर ये भी आरोप रहिस हे कि वेदांता समूह के संयंत्र में जोन राखड़ या प्रदूषण के समस्या हे, ओकर आज तक के स्थायी समाधान नहीं हो पाए हे और यहाँ के नागरिक मन प्रदूषण के सेती बीमारी के शिकार होवत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।